मारो हिवड़ो बकारे आजा, मेरे कालजे में आके समा जा। दूर थारे सूं मैं रह के बता काई करूं, काई करूं। सुनो सुनो है अठे, जाऊं मैं कठे। ओ पुराणो सॉफ्टवेयर तो अपडेट कियां हो गयो? आ की जिद पकड़ी है बापूजी फोन आली? अरे तो तेज काको है नी, काई ठा काई जची, के मोटो फोन लियो, बुढ़ापे में जी सोरो लागसी। अरे ओ तो अने ध्यान कोनी के फोन कठ मिले अर कियां चालू है, नहीं जणा अने सेल्फ में देखने मिल जावती गायां भैंस्यां सागे, मी एंड my धीणा। सही कह रहे हो देवर जी थे। ओ दूर थारे सूं मैं रह के बता काई करूं, काई करूं। धूम तड़कली। बे थाने ही सुणा रिया है, जार बात कर लो। ओके। आ देखा। चल। बापूजी, भजन कीर्तन वाली उम्र में फिल्मी सुरताल अच्छी बात कोनी। बड़ो फोन। बापूजी, म्हे तो धाको धिकावां ले ले लोन और थाने भावे बड़ो फोन। बड़ो फोन। बापूजी, इयां फोन खातर जिद अच्छी बात कोनी। देख बेटा, थारी माँ के जाए बाद में मेरो मन हो रह्यो थारे दोनां के फोन जिसो, जिको कदी तो लागे और कदी कोनी लागे। जण मने तेजो स्पष्ट कह्यो कि भाई जी बड़ो फोन मंगवा लो, बींके मांयने बहुत सी चीजां होवे, गाना सुण लो, भजन सुण लो, एक दूसरा मुंडा देख के बात कर लो, जण मन है जिको तुरंत लाग जाए, तो आपां ने तो बड़ो फोन चाहिए। हाँ तो बापूजी, बीं में बहुत सारी चीजां है नी बे, थारे समझ में कोनी है। थे आपणे भजन कीर्तन करो, थारे मन लाग जासी। बड़ो फोन। ओ दूर थारे सूं मैं रह के बता काई करूं, काई करूं। ओ सुनो सुनो है अठे, अब जाऊं मैं कठे। बच्चा और बुजुर्ग एक जिसा ही हुवे। अरे तो जणे ही लार कोनी देवां, के तो तोड़ देगा, फोड़ देगा, फिर नाश कर देसी। मैं बियां कोनी केऊं घेवर जी, मेरे कहण को मतलब है कि थे बच्चा जो थाणी जिद ऐ पूरी करी, अब ऐ बूढ़ा हो गया तो आंरी जिद आपां ने पूरी करनी चाहिए। ओ दूर थारे सूं मैं रह के बता काई करूं, काई करूं। ला दो, सही रहसी। ला दो। मैं तो जाऊं फूफो जी रे घर कानी, तू वाने शहर जार ला दे एक फोन। अरे लाऊं, लाऊं। भाभी थे स्वेटर ला दो, मैं जा रहा हूँ। मन लगार किनी बुला लो, बीने आणो ही पड़े। अरे बापूजी, आं फोनां दोनां में कीं कोनी पड़्यो। मैं तो कहूँ भजन कीर्तन कर लो, सही रहसी। दूर थारे सूं मैं रह के बता काई। अरे लाऊं, लाऊं, लाऊं। लाणो ही पड़ी, और के इलाज है। एक महीने बाद। लो बापूजी, रोटी खा लो। कोनी खाऊं मैं। क्यों? अरे कोनी खाऊं मैं, जी कोनी मेरो, जी करी मंगा लेसूं। ले जाओ, ले जाओ। काई है? दो दिन हो रोटी कोनी खाण लाग रहा। ला, मने दे। अरे बापूजी, क्या बात है? दो दिन हो गया थे रोटी कोनी खा रिया। रोटी नहीं खासो तो दिक्कत हो जासी। दिक्कत तो म्हारे रोटी खावता खावता ही हो रही है। अभी मेरो जी कोनी करे, जी करी जूं आप ही मांग लेसूं यार, के बार बार लारे पड़े हो थे। ले जा मांयने। थोड़ी देर बाद। दिन दो हो गया, एकदम गुमसुम रह रिया है, रोटी नी खा रिया है। हो ना हो, बापू कोई बहुत बड़ी दिक्कत में है। ओ किरो आयो है? हैं? जिदमल काका को वीडियो। कद फोन लिया यार, कणा ने धरा दियो और। हाँ भाया। अरे काका ने फोन तो धरा दियो, कीं बताणो तो बावली कोनो। बताओ तो यार, के बात हुई? बात, तने एक वीडियो भेजूं, वो देख। बच्चो बात को तोता नी उड़ जे धरा, देख तू। ओहो, वो क्या हो गयो? धरा दिया यार। तो बापू ही टेंशन में है। हेलो। हाँ यार, मामलो तो बहुत गड़बड़ हो गयो। बापूजी भी बहुत टेंशन में है और रोटी नी खा रिया 2 दिनां ऊं। अरे तू बाने कह दे, घबराने की जरूरत कोनी। तो यार मैं बांको बेटो हूँ, मैं बातां कर सकूँ बाऊं इसी? माऊं कोनी वे इसी बातां, तू ही बात कर भाईला बाऊं। तो भाईड़ा घरे आर तो इसी बातां माऊं को वे नी। तू एक काम कर, काका ने ऊंचले धोरे लिया, बठे बैठ र बात करां। हाँ ठीक है, मैं ले रहा हूँ। आओ काका। अरे थे लेग्यो कठे मने? अरे थे आओ, बैठो अड़े। अड़े बैठो। बैठो, बैठो, थे नीचे बैठो। अब देखो जिदमल जी, बात इयां है। मारे तेरी ने सीधो जिदमल। हाँ, जिदमल जी। आज देखो थारा अठे बेटा, भतीजा, ए को आवड़ा नी। हाँ, सारा दोस्त आयड़ा है, टेंशन लेने की जरूरत कोनी। दोस्त आयड़ा? हाँ, और आ दोस्तां ने ओ भी ध्यान पड़ गयो कि थे 2 दिन से रोटी क्यों कोनी खा रिया, उदास क्यों हो, थारो मन क्यों नी लाग रियो है। जिदमल जी आओ, थे बैठो इन्ने, बैठो, बैठो। पैसा नी देस्यो तो मैं वीडियो अठे भेज देसां, सगा ने भेज देसां, थारे घरां में भेज देसां, थारी बहना ने भेज देसां। आ ई तो धमकी दे रिया है बे। हाँ यार, मैं चश्मो लगाते ही फोन तुरंत काट दियो, मने ध्यान पड़ गयो कि गलत फोन है, तो फिर भी यार। अरे जिदमल जी, जणी तो जिवारी होगी आपणी। जिवारी के जट की होगी यार, मेरो तो मरनो हो रहा है, मेरे तो दस्ता लाग रही है। तो मैं थाने कियो नी बी टाइम, जण तो कह नी, बड़ो फोन, बड़ो फोन। अरे तो यार, मन्ने ध्यान हो गया, इसा ही पंगा भी होवे यार। अरे पंगा तो जिदमल जी घणा ही चाल रहे, इमें के है, पहला तो आवे वीडियो कॉल, जी सामलो वीडियो कॉल उठावे, बे के करे के आपके मोबाइल के सामने दूसरे मोबाइल पे गलत वीडियो चला के धर देवे, और सामलो देखे, बिंगी फोटो और स्क्रीन रिकॉर्डिंग करके इसो करे जापतो, बहुत ही गंदी वाड़ो कर राख्यो है। और ए तो थारे ज्यां कला कई समझदार है जिदमल जी, जिको देखता ही झप देणी फोन काट देवे। बाकी कई जिका बेचारा भोला भाला है नी, बे इंग मायने फंस गया, बांगा वीडियो और फोटो बन गया, फेर बाने चोखो करे ब्लैकमेल, चोखा कूटे पीसा, वीडियो भी करे वायरल, हालत हो रही है खराब। थे तो 2 दिन रोटी छोड़ियो, लोग इंग मायने फांसी खावण लाग रहे। विचार तो म्हारो ही बो ही हो यार। अरे खाईड़ी है फांसी फूंसी, इसी के बात होगी? फांसी खाओ, थे आपणे फांसी नहीं, रोटी खाओ। खाली रोटी, रोटी भावे के यार? दुनिया इयां करण लाग रही है, पैसा खातर हिड़कापणा, हैं? की करने तैयार हो रही है? मरी साला कुत्ते की मौत। आंगे पुलिस पुलास की करे कोनी के? अरे काका, थारी बात सुनोड़ी कोनी के, एकलो चीणो कितो भार फोड़सी। पुलिस बेचारी आप कनूं जितो करणी लाग रही है, पर आपणो भी तो की फर्ज बणतो होला कि आपां पुलिस ने भी सपोर्ट करां। या कोनी बणे आपणो, जनता को पूरो पूरो हक बणे काका कि बा के करें, थारे सुनोड़ी कोनी कि सवारी आपका सामान की खुद जिम्मेदार बणो, आपको ध्यान आप ही राखो। क्यों? क्योंकि मिसफीडिंग होते ही चौको है और अठे पग पग पर धोखो है। अरे अब थे ज्यादा टेंशन ना लो ना, जिको वीडियो देखी वो इतो तो समझे ही है कि थारो तुरंत फोन कटोड़ा है, इमें थारी कोई गलती कोई नी। अरे काका, थे बीने मुंडा के करो बार बार? हूँ खुद, थाने पर विश्वास कोनी तो मेरे पे विश्वास करो, हूँ खुद थारो वीडियो देखूँ, थे तो स्वाभाविक ही फोन उठायो और उठाते ही काट दियो। दुनिया में कोई भी वो वीडियो देखसी नी तो लोग इतना मूर्ख कोनी, बाने ध्यान है, काको फोन उठायो, उठाते ही काट दियो, थारी कोई गलती कोनी इंगे मायने। और जद आदमी सही होवे ना, दुनिया साथ देवे ना देवे, ऊपर वालो साथ जरूर देवे। ई वास्ते मौज करो, रोज करो, रोटी खाओ घर जाके, चालो। ठीक है यार, वो तो थे आज मेरो भार खासो हल्को कर दियो। और हाँ काका, आगू को वीडियो कॉल आवे नया नंबर हूँ, तो भी कैमरा माथे अंगूठो धर के पछे उठाया करो, काम रो हो तो राखो, नी तो काट दिया करो। अरे हरामजादा, हंसी उड़ा मेरी। अरे काका, आज तो भायलो हूँ, मन वाली बात कर ही सकूँ। बाकी मन्ने यार अब क्या भी फोन उठाणा है, किंगा वीडियो कॉल उठाणा है, वो पकड़ भाईड़ा तेरो फोन। हूँ तो म्हारे भजन कीर्तन ही करसूं। राम राम सा। आज को वीडियो ये तो कोनी कूं के महज मनोरंजन के सागे सागे एक मैसेज खातर भी बनाया गया वीडियो। किसो ही कोई लेणो देणो कोनी रखे। इमें दिखाया गया स्थान, पात्र सगला काल्पनिक है। उम्मीद है वीडियो किरे किरे काम आसी। और ओ मुद्दो बहुत ही गंभीर मुद्दो है। अबार जणा जणा म्हाकन फोन आ रिया, कभी कई मैसेज भी आया कि आप ई मुद्दे पर काम करो, ई पर वीडियो बनाओ। तो मैं आज आपरे बीच में वीडियो रख्यो है, तो कियां आपने वीडियो लाग्यो है, थे मने कमेंट करके जरूर बताओगा। चोखो लाग्यो है तो थे शेयर करो, लाइक करो, कमेंट करो। फेसबुक पे देख रहे हो तो पेज ने फॉलो करो और चैनल ने सब्सक्राइब करो यूट्यूब वाला ने। तो थे ऐ सब चीज़ां करसो तो म्हाने सपोर्ट मिलसी और ये खोपड़िया में कुछ नई नई चीज़ां निकल के आवेगी। आपरो प्यार आशीर्वाद हमेशा ही बनाए राखियो। बहुत बहुत धन्यवाद।